ए जातना भी लोग बनो जेकर बियाह देखे बहुत खास करके वो लोग सुन ले कान खोल के दुनिया डिजिटल हो गई बा ई जानो तरह देख हम हे तेज बानी तो ऐसा कोनो बात नहीं है सब तेज हो गई बा एगो लड़का के शादी भइल बा हां जी घर में हेरा रुआइल बिया इनके लिखाई है हड़ी ये हई ओह माय आंटी काशी के बरात भूखल बड़ी बोली है ना लड़का कहता कि हमारा से शादी करके ससुरा में गिलू ये समझ में आ रहा है साचे तू बोला कुमार में क्या कहिलू हर नहीं हर में रहेगा कोई हाँ हाँ जब लड़का बोले बा हमारा से शादी करके ससुरा में आइलू सांचे तू बोलो कुंवार में का कोई बोलो तो हर घर में रहेगा कोई यही तरह सच बात करवा होला लड़कियों कहती है कि लागत है कि हम लोग के सुधारे के पड़ी रहन बिगड़ गई बा एकदम लड़की ऐसा बात कहती है कि राजा रहुआ के राजा जी ए सैया जी रहुआ राजा रहुआ के मजा कोई देले होई त बुझी हमरो से मजा कोई सही में ऐसा सवाल जाने के बड़ी मूर्खे आदमी पूछी ऐसा सवाल ना करे के ऐसा हां सबे कोई कर लेकिन का पूछे के बाजार पे पड़ ए भाई कल जो घट जो जवन हाल तोरी तवन हाल मोरी रामा हो क्या ए जे सरमाने हमारी हम एकदम मिजाज में कैसे राजा रहुआ के मजा कोई दे होई त बुझी सही बात हमसे चाहिए गई हमसे तो सही बात बा लड़कियां कहती है जांच कइला बात हमारे धनी भैया के तरफ से आज खातिर उत्सव एगो उनका खातिर हम गीत गाई बाकी थोड़ा देर में गाई अरे बेस बढ़ावा भाई इतना वाला के हां जब बाजे के तन की हमरो बुझात नहीं के उनका गावत है तन की हमरो लोग जब बाजे लगा देला बुझात नहीं आगा मोबाइल खराब जांच कइला बात छुप छुप रहा आका में लगावा यही कृपया दूरी बनाए रखे कोरोना का टाइम है सही बात बा मेरा भी बहुत तरी रात में की सो हमारा के चोटी जे हम तो चाहता रहा चल जाई हम